श्रीदेवी खड्गमाला नामावली। ओं त्रिपुरसुंदर्यै नमः। ओं हृदयदेव्यै नमः। ओं शिरोदेव्यै नमः। ओं शिखादेव्यै नमः। ओं नेत्रदेव्यै नमः। ओं कवचदेव्यै नमः। ओं अस्त्रदेव्यै नमः। ओं कामेश्वर्यै नमः। ओं भगमालिन्यै नमः। ओं नित्यक्लिन्नायै नमः। ओं भेरुण्डायै नमः। ओं वह्निवासिन्यै नमः। ओं महावज्रेश्वर्यै नमः। ओं शिवदूत्यै नमः। ओं त्वरितायै नमः। ओं कुलसुन्दर्यै नमः। ओं नित्यायै नमः। ओं नीलपताकायै नमः। ओं विजयायै नमः। ओं सर्वमङ्गलायै नमः। ओं ज्वालामालिन्यै नमः। ओं चित्रायै नमः। ओं महानित्यायै नमः। ओं परमेश्वरपरमेश्वर्यै नमः। ओं मित्रेशमय्यै नमः। ओं षष्ठीशमय्यै नमः। ओं उड्डीशमय्यै नमः। ओं चर्यानाथमय्यै नमः। ओं लोपामुद्रामय्यै नमः। ओं अगस्त्यमय्यै नमः। ओं कालतापनमय्यै नमः। ओं धर्माचार्यमय्यै नमः। ओं मुक्तकेशीश्वरमय्यै नमः। ओं दीपकलानाथमय्यै नमः। ओं विष्णुदेवमय्यै नमः। ओं प्रभाकरदेवमय्यै नमः। ओं तेजोदेवमय्यै नमः। ओं मनोजदेवमय्यै नमः। ओं कल्याणदेवमय्यै नमः। ओं वासुदेवमय्यै नमः। ओं रत्नदेवमय्यै नमः। ओं श्रीरामानन्दमय्यै नमः। ओं अणिमासिद्धये नमः। ओं लघिमासिद्धये नमः। ओं गरिमासिद्धये नमः। ओं महिमासिद्धये नमः। ओं ईशित्वसिद्धये नमः। ओं वसित्वसिद्धये नमः। ओं प्राकाम्यसिद्धये नमः। ओं भुक्तिसिद्धये नमः। ओं इच्छासिद्धये नमः। ओं प्राप्तिसिद्धये नमः। ओं सर्वकामसिद्धये नमः। ओं ब्राह्म्यै नमः। ओं माहेश्वर्यै नमः। ओं कौमार्यै नमः। ओं वैष्णव्यै नमः। ओं वाराह्यै नमः। ओं माहेन्द्र्यै नमः। ओं चामुण्डायै नमः। ओं महालक्ष्म्यै नमः। ओं सर्वसंक्षोभिण्यै नमः। ओं सर्वविद्राविण्यै नमः। ओं सर्वाकर्षिण्यै नमः। ओं सर्ववसङ्कर्यै नमः। ओं सर्वोन्मादिन्यै नमः।
ॐ सर्वमहाङ्कुशायै नमः। ॐ सर्वखेचर्यै नमः। ॐ सर्वबीजायै नमः। ॐ सर्वयोन्यै नमः। ॐ सर्वत्रिखण्डायै नमः। ॐ त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्यै नमः। ॐ प्रकटयोगिन्यै नमः। ॐ कामाकर्षिण्यै नमः। ॐ बुद्ध्याकर्षिण्यै नमः। ॐ अहङ्काराकर्षिण्यै नमः। ॐ शब्दाकर्षिण्यै नमः। ॐ स्पर्शाकर्षिण्यै नमः। ॐ रूपाकर्षिण्यै नमः। ॐ रसाकर्षिण्यै नमः। ॐ गन्धाकर्षिण्यै नमः। ॐ चित्ताकर्षिण्यै नमः। ॐ धैर्याकर्षिण्यै नमः। ॐ स्मृत्याकर्षिण्यै नमः। ॐ नामाकर्षिण्यै नमः। ॐ बीजाकर्षिण्यै नमः। ॐ आत्माकर्षिण्यै नमः। ॐ अमृताकर्षिण्यै नमः। ॐ शरीराकर्षिण्यै नमः। ॐ सर्वासापरिपूरकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ गुप्तयोगिन्यै नमः। ॐ अनङ्गकुसुमायै नमः। ॐ अनङ्गमेखलायै नमः। ॐ अनङ्गमदनायै नमः। ॐ अनङ्गमदनातुरायै नमः। ॐ अनङ्गरेखायै नमः। ॐ अनङ्गवेगिन्यै नमः। ॐ अनङ्गाङ्कुशायै नमः। ॐ अनङ्गमालिन्यै नमः। ॐ सर्वसंक्षोभणचक्रस्वामिन्यै नमः। ॐ गुप्ततरयोगिन्यै नमः। ॐ सर्वसंक्षोभिण्यै नमः। ॐ सर्वविद्राविण्यै नमः। ॐ सर्वाकर्षिण्यै नमः। ॐ सर्वाह्लादिन्यै नमः। ॐ सर्वसम्मोहिन्यै नमः। ॐ सर्वस्तम्भिन्यै नमः। ॐ सर्वजृम्भिण्यै नमः। ॐ सर्ववसङ्कर्यै नमः। ॐ सर्वरञ्जन्यै नमः। ॐ सर्वोन्मादिन्यै नमः। ॐ सर्वार्थसाधिकायै नमः। ॐ सर्वसम्पत्तिपूरिण्यै नमः। ॐ सर्वमन्त्रमय्यै नमः। ॐ सर्वद्वन्द्वक्षयङ्कर्यै नमः। ॐ सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ सम्प्रदाययोगिन्यै नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायै नमः। ॐ सर्वसम्पत्प्रदायै नमः। ॐ सर्वप्रियङ्कर्यै नमः। ॐ सर्वमङ्गलकारिण्यै नमः। ॐ सर्वकामप्रदायै नमः। ॐ सर्वदुःखविमोचन्यै नमः। ॐ सर्वमृत्युप्रशमन्यै नमः। ॐ सर्वविघ्ननिवारिण्यै नमः। ॐ सर्वाङ्गसुन्दर्यै नमः। ॐ सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ सर्वार्थसाधकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ कुलोत्तीर्णयोगिन्यै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ सर्वशक्त्यै नमः। ॐ सर्वैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ॐ सर्वज्ञानमय्यै नमः। ॐ सर्वव्याधिविनाशिन्यै नमः। ॐ सर्वाधारस्वरूपायै नमः। ॐ सर्वपापहरायै नमः।
ఓం సర్వానందమయ్యై నమః. ఓం సర్వరక్షాస్వరూపిణ్యై నమః. ఓం సర్వేప్సితఫలప్రదాయై నమః. ఓం సర్వరక్షాకరచక్రస్వామిన్యై నమః. ఓం నిగర్భయోగిన్యై నమః. ఓం వసిన్యై నమః. ఓం కామేశ్వర్యై నమః. ఓం మోదిన్యై నమః. ఓం విమలాయై నమః. ఓం అరుణాయై నమః. ఓం జైన్యై నమః. ఓం సర్వేశ్వర్యై నమః. ఓం కౌళిన్యై నమః. ఓం సర్వరోగహరచక్రస్వామిన్యై నమః. ఓం రహస్యయోగిన్యై నమః. ఓం బాణిన్యై నమః. ఓం చాపిన్యై నమః. ఓం పాసిన్యై నమః. ఓం అంకుశిన్యై నమః. ఓం మహాకామేశ్వర్యై నమః. ఓం మహావజ్రేశ్వర్యై నమః. ఓం మహాభగమాలిన్యై నమః. ఓం సర్వసిద్ధిప్రదచక్రస్వామిన్యై నమః. ఓం అతిరహస్యయోగిన్యై నమః. ఓం శ్రీ శ్రీ మహాభట్టారికాయై నమః. ఓం సర్వానందమయచక్రస్వామిన్యై నమః. ఓం పరాపరరహస్యయోగిన్యై నమః. ఓం త్రిపురాయై నమః. ఓం త్రిపురేస్యై నమః. ఓం త్రిపురసుందర్యై నమః. ఓం త్రిపురవాసిన్యై నమః. ఓం త్రిపురాశ్రియై నమః. ఓం త్రిపురమాలిన్యై నమః. ఓం త్రిపురాసిద్ధ్యై నమః. ఓం త్రిపురాంబాయై నమః. ఓం మహాత్రిపురసుందర్యై నమః. ఓం మహామహేశ్వర్యై నమః. ఓం మహామహారాజ్ఞై నమః. ఓం మహామహాశక్త్యై నమః. ఓం మహామహాగుప్తాయై నమః. ఓం మహామహాజ్ఞప్త్యై నమః. ఓం మహామహానందాయై నమః. ఓం మహామహాస్కందాయై నమః. ఓం మహామహాశయాయై నమః. ఓం మహామహాశ్రీచక్రనగరసామ్రాజ్ఞై నమస్తే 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 నమః.